presented by Goswami Films। छठी माई अरे हमरा दिल में तो बस ओकरे नाम लिखल बा माई। छठी माई अरे आज हमर बगली हमके छोड़ के चल गई छठी माई, लेकिन बगली के बिना हमसे जिंदगी कैसे जियल जाई माई। बिना जिंदगी Music by Gaurav Roshan। दिलावा पे हो परनामा लिखनी है छठी माई। दिलावा पे हो परनामा लिखनी है छठी माई। बिना ओकरा ई जिंदगी कौने काम आई। बिना ओकरा ई जिंदगी कौने काम आई। दिलावा पे हो परनामा लिखनी है छठी माई। बिना ओकरा ई जिंदगी कौने काम आई। बिना ओकरा ई जिंदगी कौने काम आई। बिना ओकरा ई जिंदगी मन करे कि जानते जदि माई अभी तहारा घाट पर कोइले बियाहू सीधा लट है माई हमारा हाथ पर। मन करे कि जानते जदि माई अभी तहारा घाट पर कोइले बियाहू सीधा लट है माई हमारा हाथ पर। धड़कन में ओके रखनी कई दिहलस बेवफाई। धड़कन में ओके रखनी कई दिहलस बेवफाई। बिना ओकरा जिंदगी कौने काम आई। बिना ओकरा जिंदगी कौने काम आई। बिना ओकरा जिंदगी Music by Gaurav Roshan। प्यारो पे उनका करने भरोसा कदी हलियू घात हो। तू ही बता बहे छठी माई जी कैसे पड़े कहाँ हो। प्यार पे उनका करने भरोसा कदी हलियू घात हो। तू ही बता बहे छठी माई जी कैसे पड़े कहाँ हो। कहवा घायल मेरी तुंजे ई दुनिया छोड़ के जाई। कहवा घायल मेरी तुंजे ई दुनिया छोड़ के जाई। बिना ओकरा जिंदगी कौने काम आई। बिना ओकरा जिंदगी कौने काम आई। बॉम्बे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा।